एकेवदान जर तर आमकां सत्या देवान दिल्या ती सत्या बरे भाशेन वापरून आमकां थोडे नेम कायदे आसात. आमी हे नेम कायदे आमकां आदाराचे, पूण जायते फावटी आमी दोन भाशेनी आमी चुकता. हे नेम कायदे आमी म्हणटा ते नाका, आमी गुलाम जाता त्या नेम कायद्याचे. दोनूय बाजू सारखे नात. पूण नेम कायदे पाळटा तेन्ना बरेपणी आमकां खुशालकाय भोगता, कोंफू जावना, शांती आसता. तर आयज शुभ वर्तमानान कसली खबर आमकां मेळटा? भाग्यवंत आनाची. आना ती देव तेंपलांत ती आसली. 7 वर्सां लग्नाची तिका जाल्ली, मेवलोली, आनी मागीर ती विधवा जाली. आनी 84 वर्सां ती देव तेंपलांतूच आसली. कितें कोत्ताली काय ती आमी आयकलां. ती मागणें कोत्ताली, त्याग उपास ती कोत्ताली, आनी सोम्याच्या येड्यांक ती रावताली. एका उतरान ती शास्त्राचे कायदे ती पाळटाली. आनी देखूनच ताका भाग मेवला जेजूक बाळकाक सोडवणदार कसो ओळखून घेवंक. भागणारीन कशी ती परगट कोता जेजू कसलो जातलो तो.